में अज्ज उपदेश देने आह्ली आं आत्मविश्वास कन्नै जीन उप्पर। तुसां चों किन्नेआं गी आत्मविश्वास दी लोड़ ऐ, पता ऐ? आत्मविश्वास सचमुच्ची इक मान्यता ऐ कि तुस आत्मविश्वास नेईं चांह्दे, चाहे कुछ बी होई जाए जिसदा सामना करना पवै तुं'दे गी। पता ऐ, इत्थै कबाड़ा होई जांग जे में आवां ते मेरे आत्मविश्वास ना होए। में केह् एह् करी सकनी आं? केह् होवे जे भक्ति करने आह्ले इत्थै आन ते उ'नां च आत्मविश्वास ना होए? क्या तुं'दे गी पता ऐ, बिना आत्मविश्वास दे शैतान पूरी तरह तुं'दे गी टार्चर करदा ऐ? में चाह्न्नी आं, बहुते लोक गलांदे, "खैर, पता ऐ, में इक तरह तो जरा शर्मीला हां ते मेरे च उन्ना आत्मविश्वास नेईं ऐ।" खैर, असल च ओह् सब झूठ ऐ जेह्ड़ा शैतान ने असां दे दिमागै च पाया ऐ, कि'यां कि परमेश्वर ने सच्चे मुच्चे आत्मविश्वास दिंदे हन। असां गी खाल्ली एह् जानन दी लोड़ ऐ कि उसी किस तरह पुज्जना ऐ। पर मेरा मन्नना ऐ कि ईश्वर दे कोल मतियां चीजां हन ते ओह् चांह्दे हन अस एह् करिए। में जानदा हां कि ओह् चांह्दे हन कि तुस जीवन दा नंद लो, ते मिगी नेईं लगदा कि तुस एह् करी सकदे ओ जे तुस डरे कन्नै मरे दे ओ ते आत्मविश्वास दी कमी ऐ ते एह् संकोच तुं'दे खिलाफ आंदा ऐ। खैर, में अपने पूरे दिलै कन्नै विश्वास करदी आं कि तुस इस उप्पर जित्त पाई सकदे ओ, कि'यां कि में बहुते, बहुते, बहुते लोकां गी एह् करदे होआ दिक्खेआ ऐ। हुन सच्च एह् ऐ, क्या स्वर्ग च कोई पावर शार्टेज नेईं ऐ? परमेश्वर दे कोल सारी पावर ऐ जेह्ड़ी असां गी चाहिदी ऐ कुछ बी करन लेई, जेह्ड़ी ईश्वर असां गी करने लेई गलांदे हन। में दोबारा गलाने आह्ली आं, प्रभु ने ओह् पूरी पावर पाई दित्ती ऐ जेह्ड़ी तुसां गी चाहिदी ऐ कुछ बी करन लेई, जेह्ड़ा तुसां गी करना ऐ। हुन खाल्ली उस बेल्लै तुं'दे गी पावर नेईं लब्भनी ऐ जिसलै तुस उस ओह् करने दी कोशिश करदे पे ओ जेह्ड़ा तुसां गी नेईं करना चाहिदा ऐ। एह् तुस अनप्लग्ड ओ। तुसां ने पावर सोर्स च प्लग नेईं पाया ऐ। इस बेल्लै असां गी उस लैंप तो कोई रोशनी नेईं आंदी, सिर्फ इक मामूली वजह कन्नै, इस करियै कि बिल्डिंग च कोई पावर नेईं ऐ, इस करियै नेईं कि लैंप खराब ऐ जां खाल्ली प्लग नेईं कीता गेआ। मेरे ख्याल च ज्यादा वक्त असां कोल हुंदे हन अनप्लग्ड विश्वासी, जां असां कोल विश्वासी हन जिन्हां ने अपना फ्यूज उड़ाई दित्ता ऐ ते तुस नेईं जानदे कि अपने जीवन च तुसां गी ईश्वर दी समर्थ तक किस तरह पुज्जना ऐ। ना जिक्र करन दा जेह्ड़ा अस समझदे हां कि अद्भुत कम्म ऐ, पर समर्थ रोजमर्रे दे जीवन जीन गी अपने चेहरे उप्पर मुस्कान लेई के ते जित्ती के। मेरे ख्याल तो जिसलै अस सोचदे हां कि चमत्कारां दे बारे च ते परमेश्वर दी पावर दे बारे च, ते असां गी कुसै विदेशी मुल्क च नट्ठने दे बारे च नेईं सोचना चाहिदा ऐ। इक विदेशी मिशनरी दे नाते कोई बड़ी सेवकाई होना, मेरे ख्याल च असां गी पावर चाहिदी ऐ हर दिन दे जीवन आस्तै। ते निजी तौर उप्पर में सोचदा हां कि आत्मिक वरदान इस करियै होंदे हन, मेरे ख्याल च ओह् रोजमर्रा दे जीवन लेई हन। मेरे ख्याल च ओह् ईश्वर चांह्दे हन कि असां कोल ज्ञान दे वचन ते बुद्धिमानी दे वचन होन। ओह् चांह्दा ऐ कि असां च होए विवेचन क्षमता ते अस मूर्ख ना बनिए ते ना धोखा खाइए दुश्मन दे द्वारा, गलत अत्याचारी लोकां द्वारा जेह्ड़े असां ने अग्गें पिच्छें रौंह्दे हन। ईश्वर चांह्दे हन कि असां च होन चमत्कार ते विश्वास ते अस महान गल्लां करिए अपने रोजाना दे जीवन च। संसार गी लोड़ ऐ कि प्रभु दा सामर्थ कम्म करदेआं दिक्खिए विश्वासियां द्वारा। उ'नें गी ओह् दिक्खन दी लोड़ ऐ ते एह् तुं'दे लेई हो सकदा ऐ जे तुस जानो कि प्लग्ड इन कि'यां रौह्ना ऐ ते उस पावर तक कि'यां पुज्जना ऐ। हुन अस अनुग्रह दे बारे च मती गल्ल करदे हां। शायद करीब 30 साल पैह्लें मेरे लेई जीवन बदलने आह्ला हा, जिसलै में पता लगाया कि अनुग्रह खाल्ली उत्थै नेईं है, पर एह् इक पावर है। अनुग्रह इक पावर है पवित्र आत्मा दी, जेह्ड़ी तुं'दे कोल मुफ्त आंदी ऐ, तुसां गी काबल बनांदी ऐ ओह् करन लेई जो तुस कल्ले नेईं करी सकदे। एह् कुसै बी रस्ते च संघर्ष ते प्रयास दे बावजूद, हुन एह् मेरी अपनी परिभाशा ऐ, में इसी मनघड़ंत बनाया ऐ, पर मिगी एह् चंगा लगदा ऐ, इस करी के में इसी दोबारा गलांगी। अनुग्रह इक पवित्र आत्मा दा समर्थ जेह्ड़ा असां उप्पर आंदा ऐ, मुफ्त रूप कन्नै असां गी काबल बनांदा होए कि असां गी ओह् किश करन दी लोड़ होए, असानी कन्नै असां गी ओह् चीजां करन दे काबल बनांदा जेह्ड़े अस उस पावर दे बगैर नेईं करी सकदे, चाहे अस किन्ना संघर्ष ते कोशिश कीती होंदी। जे असां गी कुछ सिक्खने दी लोड़ ऐ, ते ओह् ऐ पावर तक किस तरह पुज्जना। एह् ईश्वर दा अनुग्रह ऐ ते एह् बड़ा ही सौखा ऐ, कि'यां कि उत्थै मौजूद ऐ। ईश्वर दा अनुग्रह असां तक आया है यीशु मसीह द्वारा। उन्हां ने खाल्ली असां गी दित्ता है उद्धार उप्पर हर दूई चीज जेह्ड़ी असां गी चाहिदी ऐ इक जीते दा जीवन जीन लेई। पर अस उस अनुग्रह तक पुजदे विश्वास कन्नै हन, ते विश्वास साधारणतः एह् ऐ कि ईश्वर उप्पर अमिट होना सिक्खना। विश्वास दे बारे च कुलिसियो 1:4 च के विश्वास है झुकना पूरे इंसानी व्यक्तित्व दा परमेश्वर उप्पर, पूरे भरोसे ते आत्मविश्वास कन्नै उसदे सामर्थ, बुद्धि ते भलाई उप्पर। एह्दा मतलब एह् ऐ कि जेह्ड़ा किश बी तुस ओ, ओह् सारा उप्पर झुकाई देओ। तुं'दे बारे च कुछ ईश्वर दे उप्पर। तुस गलाओ, "प्रभु, में तुं'दे बगैर कुछ नेईं करी सकदा, में तुं'दे बगैर कुछ नेईं आं। तुं'दे बगैर में असफल होई जांग। मेरे अंदर, यानी मेरे शरीर च कुछ नेईं रैंह्गा जेह्ड़ा चंगा होए। में तुसां उप्पर भरोसा करदा हां, में तुसां उप्पर निर्भर रौंह्दा हां, में तुसां उप्पर झुकदा हां। मेरा आत्म विश्वास ऐ तुसां उप्पर। मेरे जीवन च कुछ बी कम्म नेईं करगा तुं'दे बिना।" ते में तुसां गी कुछ दस्सना चाह्न्नां, तुं'दा की लोड़ ऐ उस जुबाने उप्पर आने दी कि ईश्वर लेई दिन च केई बारी इस च तुसां गी एह् याद रक्खन च मदद लभदी ऐ। म्हान तरीका ऐ भक्ति दा। इफिसियो 2:8-9 च ओवरहेड उप्पर दस्सना चाह्‌नगी, ते में चाह्‌न्नी आं कि अस इस उप्पर नजर पाइये। ते शासन युक्त है जेह्ड़ा गल्ल करदा है कि किस तरह असां दा उद्धार होया ऐ ते उस्सै तरह कन्नै असां गी रोना चाहिदा ऐ। केई बारी अस शुरुआत ते ठीक करदे आं, पर अनुग्रह ते उद्धार पांदे आं, पर फिर उस तो बाद अस इक किस्म कन्नै मामला अपने हत्थै च लेई लैंदे आं ते बाकी सारियां चीजां गी कारगर बनाने दी कोशिश करने लगदे आं। ते इक बहुत बड़ी गलती होंदी ऐ एह्, कि'यां कि विश्वास दे कन्नै अनुग्रह ही तो ईश्वर, अनुग्रह जिसदे अयोग्य है, तुं'दा उद्धार होया है, दंड आज्ञा तो मुक्त होए ते मसीह दे उद्धार दे भागीदार बने, ते ओह् तुं'दे पासों नेईं, वरन ईश्वर दा दान ऐ। मेरे ख्याल च ओह् असां दी मदद करना चांह्दे हन हर चीज च जेह्ड़ी अस करदे हां। एह् जीवन दे प्रकाशां चों सब ते बड्डा प्रकाश ऐ कि ईश्वर खाली इमरजेंसीज दे लेई नेईं हैन, कि ओह् मिगी हर चीज च मदद करना चांह्दे हन, मेरे बाल बनान तो लेइयै सवेरे-सवेरे ग्रोसरी स्टोर तक जान तक, मेरे बिल देन तक, मेरे बच्चें दी शांति कन्नै पालन पोषण करन च ईश्वर हर चीज शामिल होना चांह्दे हन जेह्ड़ा अस आपूं करदे हन। कुछ बी एहो जेहा नेईं जिस च तुस डुब्बे दे हो, जेह्दे बारे च तुस बिनती करी के ईश्वर दी मदद ना लेई सको। एही शुरू करदा ऐ कि केह् रिश्ता बनाना ईश्वर कन्नै ते होर बी शानदार ते अद्भुत। आमीन। ते अफसोस कन्नै कहना पौंदा ऐ, केई बारी धर्म असां गी एह् निं सिखांदा, ओह् असां गी नियम ते कायदे कनून सखांदा ऐ पालन दे लेई। चीजां जेह्ड़ियां असां गी करन दी लोड़ ऐ, अस अपना सारा जीवन बिताई दिंदे हन उन्हां गतियां विधियां तो लंघदे होए, कुसै तरह ईश्वर कदें बी असां दे करीबी निं बनी पांदे। वचन 9, ते ना कर्मां दे कारण, व्यवस्था दी मंगां पूरियां करन लेई नेईं, एहो जेहा ना होई कि कोई घमंड करे। हुन मिगी सखाया गेआ ऐ कि उस चर्च जित्थै में सालां तक जांदी रेही, मेरा उद्धार होया अनुग्रह कन्नै, ते मिगी प्रकाश हासल होया कि ईश्वर दा अनुग्रह ऐ उद्धार दे लेई। मिगी इत्थै पता ऐ कि मनुक्ख अपने कर्मां द्वारा उद्धार नेईं पांदा, पर अनुग्रह कन्नै पांदा ऐ। पर ओह् मेरे लेई रुकी गेआ। में उसदे बाद सोचेआ, मिगी इसी अपने हत्थ च लेना पौंग। एह् कुछ इस तरह ऐ कि मिगी लग्गेआ, यीशु ने मेरे पासै फुटबाल सुट्टेआ, पर बड़े सालां तक इस तरह निं हा। इस करियै केई सालां तक में मेहनत कीती केई गल्लां लेई, उन्हां चों इक कि अपने आप गी बदलने दी कोशश। जिसलै में गंभीर मनै आह्ली बनी गेई, तां में वचन पढ़न लगी। तुस जिन्ना ज्यादा वचन गी पढ़गे, उन्ना ही तुस अपने च खराब चीजां गी दिक्खने ओ। कुन्नी ध्यान दित्ता इस उप्पर? केई बारी इन्ना पीड़ादायक होई गेआ कि चर्च जाई के वचन सुनना बी, कि'यां के चार उपदेशक कोई बी उपदेश दिंदे हुंदे, मिगी ओह्दी लोड़ हुंदी, चाहे कोई बी परेशानी हुंदी, ओह् मेरे च हुंदी। ते कदें कुसै गी एहो जेहा मसूस होआ ऐ? ते ओह् इस तरह कि मेरे लेई बस एह् दर्दनाक हा, कि'यां कि मिगी पता नेईं हा कि ईश्वर दे अनुग्रह तक किस तरह पुज्जेआ जंदा ऐ। मिगी बदलने दे लेई में संदेश सुनदी हां, में सैह्मत हुंदी ही, बाइबल पढ़दी ही, सैह्मत हुंदी ही, में कोई चंगी मसीह कताब पढ़दी ही ते में सैह्मत हुंदी ही। आहो, में दोशी हां, में बदलने दी कोशिश कीती। में अनप्लग्ड ही। में पावर सोर्स च प्लग्ड निं ही। में आपे करन दी कोशिश करदी पेई ही। एह् बिल्कुल उसी लैंप आंगर हुंदा ऐ। एह् मेरे पासै हुंदा ऐ, जि'यां में आखे करनी आं, इस चीज तो प्रकाश आए, हालांकि उसदा प्लग निं लग्गेआ ऐ, पर ओह् बड़ा सौखा ऐ। जे तुस असानी कन्नै इसदा प्लग अंदर करो, ओह् सच्ची-मुच्ची चंगा कम्म करन लगदा ऐ। एह् मुश्किल नेईं ऐ। मिगी बस प्लग अंदर करन दी लोड़ ऐ, ते तुं'दा प्लग अंदर लगदा ऐ विश्वास कन्नै, अनुग्रह कन्नै। ओह् पावर उत्थै ऐ, ओह् सारी पावर जिसदी तुं'दे गी लोड़ ऐ, उत्थै ऐ। जे तुस मुश्किल च होंगे, ईश्वर तुसां गी समर्थ देंगे उत्थै बने रौह्न आस्तै ते अपने जीवन च खुशियां पान लेई। तुआकी हर दिन दुखी होन दी लोड़ नेईं ऐ। तुस इंतजार करे करदे ओ, ईश्वर तुं'दे गी हिम्मत देंगे इस इंतजार च लग्गे रौह्न लेई ते अपने जीवन च खुशी पान दे लेई। तुं'दे गी हर दिन दुखी होन दी लोड़ नेईं ऐ, कि'यां कि तुस इंतजार करे करदे ओ। असां दा एह् सोचना बकवास ऐ कि असां गी दुखी होना पौंदा ऐ जिल्ले तक असां गी कामयाबी नेईं लभदी। खैर, में हुन अगर मिगी सफलता मिली जाए, बस में हुन कामयाबी ना लब्भे। ईश्वर असां उप्पर उन्नी ज्यादा कदें बी नेईं आन दिंदे जेह्ड़ा अस सही ना सकां। हर इम्तिहान कन्नै ओह् असां गी उस तों निकलने दा रस्ता बी उपलब्ध करांदे हन कि तुं'दे हालात जेह्ड़े बी हो, इस तों इक पल बी ज्यादा नेईं टिकगा। पर जे तुं'दे गी पता नेईं कि ईश्वर दे अनुग्रह तक कि'यां पुज्जना ऐ, ते तुस बस अपने बलबूते उप्पर ही कोशिश करदे होए, संघर्ष करदे, नुक्ताचीनी, कुड़कुड़ांदे, ते फिर तुस होंगे इक दुखी मसीह ते आखने च अफसोस होंदा ऐ कि मेरे ख्याल च असां कोल बहुत ज्यादा दुखी मसीह हन इत्थै, जेह्ड़ा बहुता चंगा दृश्य नेईं पेश करदे हन, ते इस करी के एह् ओह् अनप्लग्ड हन। अपने कन्नै आह्ले बंदे पासै मुड़ो ते गलाओ, मिगी निं पता एह् मजाक होई जांग। चलो दिक्खने आं, गलतियो 3:3। वचन उसगी शुरू करदे होए, गलतियां 3, आयत 3। हुन पौलुस ने बहुत ही विस्तार कन्नै सखाया हा अनुग्रह दे बारे च, कि'यां कि उसने परमेश्वर दा अनुग्रह दिक्खेआ हा कि किस तरह ओह् अद्भुत तरीके कन्नै उं'दे जीवन च कम्म आया। पौलुस जेहा जाके, तुस जानदे ओ, मसीहा गी सजा दिंदा पेआ हा, बहुता खुश हुंदा उं'दी हत्या च शामिल होने पर। ते यीशु ने उसदा सामना कीता, अपने गी उस उप्पर प्रकट कीता। पौलुस ने उद्धार पाया ते बहुते जबरदस्त तरीके कन्नै पवित्र आत्मा कोलू मरी गेआ ते ईश्वर दा इक महान प्रेरित बनी गेआ। ते में जो हां सो हां, ते ओह् बहुता ही धन्नवादी मनुक्ख हा, कि'यां कि उसी पता हा कि ईश्वर दे बगैर ओह् कुछ निं ऐ। ते पौलुस ने अनुग्रह उप्पर बहुत लिखेआ, ते हुन ओह् गलतियां गी लिखदा पेआ हा। ते ओह् गलांदा हा कि तुस एहो जेही निर्बुद्धि ओ कि आत्मा दी रीति उप्पर शुरू करियै हुन शरीर दी रीति उप्पर खत्म करगे। तुस दिक्खो, मिगी पता ऐ कि में अनुग्रह कन्नै नचाई गेई, पर फिर में सोचेआ, मेरे सामने हुन अपने गी बदलने दा कम्म ऐ। क्या तुसां च कोई बी अपने अंदर कम्म करियै तंग आई गेआ ऐ? क्या कदें तुसें सोचेआ ऐ कि जिन्ना ज्यादा तुस कोशिश करदे ओ कुछ करन दी, उन्ना ही ज्यादा तुसां गी ओह् करना पौंदा ऐ? में चर्च कोई उपदेश सुनदी हां, ज्यादा गल्ल ना करन दे बारे च जां गल्लां गलत ना करने दे बारे च, ते में फैसला करी लैता कि बस होई गेआ, हुन में घरी जाई के अपना मूंह बंद करी लैंगी ते में इक बी गल्ल निं करगी, कि'यां कि अगर में कुछ नेईं करदी आं ते मुसीबत च नेईं पौंदी। खैर, शरीर इक अति तो दूजी अति तक जंदा ऐ। में बड़ी ज्यादा गल्ल करदी ही, इस करी के मेरा इंसानी जवाब ओह्दे प्रति हा, हुन में बिल्कुल गल्ल निं करगी। ते बेशक अस जानदे हां कि एह् कदें बी कामयाब निं हुंदा ऐ, कि'यां कि हर कोई एह् जानना चांह्गा कि मिगी केह् होएआ, ते फिर ओह् मिगी गुस्सा दिलांगा, कि'यां कि में सोचेआ हा कि अगर में गल्ल करगी ते तुं'दे गी पसंद निं आंगा, तुं'दे गी एह् बी चंगा निं लगदा जे में गल्ल ना करां। मिगी परवाह नेईं कि में केह् करदी आं, लोकां गी खुश निं करी सकदी। फिर इक सब तो अजीब गल्ल होई मेरे कन्नै, में सारा दिन बिताई ता ते बिल्कुल गल्ल ते ना करां, में उदास होई जंदी। मेरा मतलब, में सच्ची मुच्ची दुखी होई जंदी ते मिगी समझ निं औंदा हा कि में किस तरह, प्रभु, में इन्नी कोशिश करदी आं ओह् करन दी जेह्ड़ी तुस चांह्दे ओ में करां, में खामोश होन दी कोशिश करदी आं ते मिगी उदास कि'यां मसूस होंदा पेआ ऐ? ते सचमुच आखिर च उन्नी मिगी दस्सेआ कि अंदर कुछ नेईं बदलेआ ऐ। असल च इस चों मेरी थोड़ी मदद होई रही ही, उसी बाहर कड्ढेआ ते उससे छुटकारा पावां। दिक्खो, में एह् जानी निं पाई कि बदलाव आना चाहिदा ऐ अंदर तो बाहर। में बस अपने गी बाहर तो बदलने दी कोशिश करा दी ही। मिगी बस एह् करन दी लोड़ ही, केह् गलावां, प्रभु, तुस जानदे ओ, में उस संदेश च दोशी पाई गेई थी। मिगी परेशानी है उस जगह पर, में अपने गी बदली निं सकदी। प्रभु, मिगी चाहिदा ऐ तुस मिगी बदलो। में तुसां उप्पर भरोसा करा दी हां, प्रभु, मिगी बदलो। मिगी अनुग्रह चाहिदा ऐ, प्रभु, अनुग्रह ते अनुग्रह ते मता अनुग्रह इस हाल च मदद दे लेई। ते फिर जिसलै तुस पूरी तरह ईश्वर उप्पर निर्भर करदे ओ, में विश्वास कन्नै उसी पावर पर पुजदी हां। ते फिर इक दिन अचानक में गौर करदी आं, वाओ, में बदली रही आं। मिगी सचमुच ही पता नेईं कि कि'यां होएआ। कन्नै बेवकूफी दी गल्ल निं करे करदी जि'यां करदी ही। वाओ, एह् जरूरी ईश्वर ही होंग। ते ओह् चांह्दे हन। ईश्वर अपनी महिमा कुसै कन्नै बंडना निं चांह्दे। कुसै बंदे कन्नै बी नेईं। ओह् स्तुति चांह्दे हन। गलतियां 3, आयत 15। सो जो तिक्की आत्मा दा दान दिंदा ऐ ते तेरे समर्थ दे कम्म करदा ऐ, ओह् क्या व्यवस्था दे कम्मां तो या विश्वास दे चंगे समाचारां तो एहो जेहा करदा ऐ? ते ओह् गलांदा पेआ ऐ कि तुस सोचदे ओ कि तुस बदलने आह्ले ओ अपने संघर्ष दे प्रयास दे कारण। नेईं, खाली इक तरीके कन्नै तुस बदली सकदे ओ, ओह् ऐ पूरी तरह ईश्वर उप्पर निर्भर करना। में उम्मीद करदा हां कि हर संदेश जेह्ड़ा में इस हफ्ते दे आखिर च प्रसारित करदी आं, ओह् तुं'दे गी अपराधी मनगा, पर में नेईं चांह्गी कि तुस घर जाओ, इत्थै तो बदलने दी कोशिश करो। जेह्ड़ा में चांह्दी आं कि तुस करो, कि घर जाओ ते प्रार्थना करन लगो कि हर उस गल्ल दे बारे च जेह्ड़ा तुस सुनेआ ऐ, ते गलाओ, "प्रभु, मिगी चाहिदा ऐ तुस एह् कम्म मेरे च करो।" दोशी ठहराए, दोशी ठहराए। में निं चांह्दी कि एह् तुसें गी सजा हुक्म दे, में चाह्न्नी आं कि एह् तुं'दे उप्पर दोश ठहराए। ते दूजी गल्ल जेह्ड़ी में चाह्न्नी आं कि तुस करो कि उन्हां जगहावां च अध्ययन करदे र'वो जित्थै तुं'दे गी दोश हासल होए। तुस वचन दी ओर जाओ ते अप्पू पवित्र आत्मा आह्ले पासै जाओ। तुस शरीर दे कम्मां च ना लग्गो, इसी अपने बलबूते उप्पर करन दी कोशिश करो। तुस वचन उप्पर जाओ, तुस पवित्र आत्मा दे कोल जाओ, तुस गलाओ, "प्रभु, में इसी तुं'दे बिना नेईं करी सकदी।" केह् में आखै करदी आं कि तुस कोई बी यत्न ना करो? आहो, बेशक, अस जानदे आं कि अस इक कोशिश करदे पे आं, पर कोई बी कोशिश करना बेकार ऐ जे पैह्लें ईश्वर कोल निं गे। किहो जेहा लगदा ऐ? हुन डर इक बड़ी खतरनाक चीज ऐ। डर असांगी पिच्छे हटने उप्पर मजबूर करदा ऐ। बाइबल च लिखेआ ऐ, इब्रानियों 10 च, "भयभीत होई के पिच्छे ना हटो।" डर शैतान दा हथ्यार ऐ असां दी किस्मत छीनी लेने आस्तै ते असांगी यातना देने आस्तै। जिसलै ओह् अस उप्पर अड़ेआ र'वै ते मेरा मन्नना ऐ कि डर बंदे दे सामने खुद गी पेश करदा ऐ। कुछ लोकां दा शायद थोह्ड़ा ज्यादा झुकाव हुंदा ऐ डर आह्ले पासै बजाए दूएआं दे, अपने बर्ताव दे कारण ही ते अपने व्यक्तित्व दे कारण ही, पर मेरा मन्नना ऐ कि दुनिया च कोई एहो जेहा बंदा निं ऐ जिसी डर ना होए। हुन मेरा मन्नना ऐ कि जे तुस सच्ची मुच्ची सिक्खी लो कि ईश्वर उप्पर किस तरह भरोसा करना ऐ, ते फिर डर तुं'दे गी इन्ना परेशान निं करी सकदा। शैतान कोशिश करगा तुं'दे कन्नै झूठ बोलने दी। मरकुस 11 च वचन 22 तो शुरू करदे होए अस ईश्वर दी महान प्रतिज्ञा दिखदे आं। में चांह्दी आं अस एह् दिक्खिए, यीशु ने उसगी जवाब दित्ता, "ईश्वर पर भरोसा रक्खो, लगातार, ना कि कदी-कदी।" जिसलै तुस सोचो तुं'दे गी कोई इमरजेंसी है, पर लगातार परमेश्वर उप्पर विश्वास रक्खो, लगातार। में तुं'दे गी सच गलाना कि जोई इस प्हाड़ गी आखे, "तू उखड़ी जा ते समुद्र च डिग्गी जा," ते अपने मन च शक ना करो, वरन प्रतीति करी के जेह्ड़ा गलांदा हा, ओह् होई जांदा ऐ ते ओह्दे लेई ओही होंग। मिगी हुन चंगा लगदा ऐ एह् शास्त्र वचन उप्पर उत्थै कुछ है, अस बेहतर ऐ उसदा बी सामना करी लैंगे। प्रभु गलांदे हन कि जे अस विश्वास करिए ते अस शक ना करिए कि ओह् जो किश बी अस मंगदे पे हन, ओह् असां लेई होई जांग। पर ओह् असांगी एह् निं दसदे कि कदों। क्या कदे तुसां इस उप्पर गौर कीता ऐ? अज्ज तो 2 साल, 10 साल, 20 साल बाद, जिसलै प्रभु ने इब्राहिम दी प्रतिज्ञा दित्ती ते ओह् बहुत देशां दा पिता होंग, ते में कल्पना निं करदी ही कि इब्राहिम गी पता होंग कि इच 20 साल लग्गगे। जिसलै प्रभु मिगी दस्सने लग्गे कि कुसै दिन तू दुनिया भर च घुमगी ते खुशखबरी दा प्रचार करगी बहुत देशां च, मिगी बेशक एह् पता निं हा कि इस च किन्ना वक्त लग्गा, जिन्ना बी वक्त लग्गेआ। ज्यादातर गल्लां जिन्हां गी असां दे जीवन च करन दी ईश्वर प्रतिज्ञा करदे हन, बड़ा वक्त लैंदियां हन, जिन्ना शायद असीं कदी सोचेआ बी निं होंग। ते ज्यादा कीमत चुकानी पौंदी ऐ उस तो जेह्ड़ी असें कदी सोची बी निं होए। पर आखिर च एह् फायदे दी हुंदी ऐ। ओ, में किन्नी खुश आं, में कुतै बिच एह् निं छड्डी दित्ता। में किन्नी खुश आं कि में हार निं मन्नी उस तो जेह्ड़ा मिगी लग्गेआ हा कि परमेश्वर मेरे कोला चांह्दे हन मेरे जीवन च। हुन एह् हुंदा ऐ इस प्रार्थना च ते प्रकट होने च। खैर, इक गल्ल जेह्ड़ी हुंदी ऐ, ओह् है वक्त। ते इस वेले दे दौरान गल्लां हुंदियां न। चलो, इक कल्पना इस्तेमाल करने आं। सब तो पैह्लां शक औंदा ऐ। जे तुस अपनी प्रार्थना कीती ते फटाफट तुं'दे गी ओह्दा जवाब लब्भी गेआ, ते फिर विश्वास दे लेई कोई जगह निं रेही जांगी, पता ऐ? एह् कोई परेशानी निं रैंह्गी। पर प्रभु इंतजार कि'यां करदे हन? कि'यां के विश्वास परखी जाना चाहिदा ऐ। परखेआ जाना चाहिदा ऐ, इसी अजमाया जाना चाहिदा ऐ। इस हफ्ते दे अंत उप्पर एह् मुद्दा सामने आह्नन दी कोशिश करदी आं कि विश्वास दा कोई फायदा निं जे परखेआ निं गेआ, वरना एह् खाल्ली गल्लां ही हन। एह् खाल्ली उपदेश हन ते विश्वास दे बारे च गाने ते विश्वास उप्पर सीरीज ते कताबां, ते फिर एह् तुं'दे रोजमर्रा दे जीवन च कम्म नेईं करे करदा। बिल्कुल बी निं करगा। क्या कोई गलांग आमीन? उस ठेस ते इंतजार दे दौरान केई बारी लोकी असां गी ठेस पुजांदे हन, केई बारी लोकी असां गी नाराज करी दिंदे हन ते केई जख्मी करी दिंदे हन। ते फिर असां गी इक फैसला करना पौंदा ऐ, खैर, क्या अस गुस्सा करगे, नाराज होंगे? क्या अस माफी गी पाले रौंग? क्या अस उन्हां गी माफ नेईं करगे? वचन 26 आंगर, ते असां दा विश्वास कम्म करदा रेही सकदा ऐ। तुस मेरी गल्ल निं सुनदे। तुस प्रार्थना करदे पे ओ, तुस परमेश्वर तो मंगदे ओ, ओह् तुं'दे जीवन च कुछ महान करन। ओह् इन्नी जल्दी नेईं होंदे जिन्नी जल्दी तुस सोचेआ होंग। ओह् इस च लग्गे हन, 2-3 म्हीनेआं च ओह् इंतजार करा दे ओ, जम्मे रौह्न दी कोशिश करा दे ओ। मिगी विश्वास ऐ कि ईश्वर कम्म करदे हन। हून कोई सच्ची-मुच्ची तुं'दी भावनावां गी ठेस पहुंचांदा ऐ ते शैतान उसी इस्तेमाल करदा ऐ इक रुकावट दे रूप च। तुसें गी एह् गलाना पौंग, "में स्मार्ट हां, में वचन गी पढ़दा हां। शैतान मिगी तूं बेवकूफ निं बनाई सकदा। में जानदा तुस केह् करन दी कोशिश करा दे। तुस मिगी क्रोधित करन दी कोशिश नेईं करा दे ताकि मेरा विश्वास कम्म ना करे।" विश्वास सिर्फ प्रेम कन्नै कम्म करदा ऐ। तुस लोकां तो नाराज नेईं रेही सकदे। तुं'दे गी लोकां गी प्यार करना पौंदा ऐ। चलो आखी लो कि तुसां इक प्रार्थना कीती ऐ ते तुं'दा जवाब 15 सालां तक नेईं आने आह्ला। तुं'दे गी गल्ल पता ऐ, उन्हां 15 सालां च किन्नी बारी तुं'दे गी मौका लभगा नाराज होन दा? 500 बारी? 2500 बारी? चलो, एह् उन्हां सब तों बड्डियां गल्लां चों इक ऐ, शायद सब तों पैह्ली गल्ल जेह्ड़ी शैतान इस्तेमाल करदा ऐ लोकां दे खलाफ। असां सारेआं गी इक दूजे दी लोड़ ऐ, पर असां गी बड़ी मुश्किल होंदी ऐ निभाने च। तुस अपने बॉस कन्नै नाराज होंदे ओ, तुस अपने बच्चेआं तो नाराज होंदे ओ, अपने पति कन्नै नाराज होंदे ओ, अपनी पत्नी ने नाराज होंदे ओ, अपनी मां कन्नै नाराज होंदे ओ, पिता कन्नै। गुस्से, गुस्से, गुस्से। बहुत ही निराश मसीह ओ। बड़े गुस्से आह्ले मसीह। गुस्से आह्ला मसीह कल्ला पेई जंदा ऐ, ओह् कट्ठे निं रेही जंदे। ओह् बस इक कन्नै जुड़े दे बी निं होने चाहिदे ऐ। एहो जेहा जिस तरह अस गलांदे आं, क्या नराज मसीह केह् होंदा ऐ? पता ऐ, इक पागलपन ऐ। असें गी सारियां गल्लां दे बारे सोचना चाहिदा ऐ जेह्ड़ियां तुं'दे नै होंदियां न। जे तुस समझी जांग, पर ओह् सारा जेह्ड़ा तुं'दे बिच होंदा ऐ, ओह् तदों समझ आंग। इक बारी तुसें गी प्रकट रूप कन्नै मिली गेआ ते फिर तुसें गी विश्वास दी लोड़ निं रैंह्गी। तुसें गी दिक्खने दे बाद विश्वास दी लोड़ निं रैंह्दी। मेरे ख्याल च असें सच्ची-मुच्ची इसी निं समझेआ कि एह् किन्ना जरूरी ऐ कि अस केह् करे दे आं जिसलै अस इंतजार करे दे होंदे हन। क्रोधित, नराज, कड़वे ते नफरत कन्नै भरे दे बनन दी। जे तुसां गी डर आंदा ऐ, तुं'दे गी विश्वास करदे रैह्ना ऐ। परीक्षा आंदी ऐ, तुसां गी इस परीक्षा तो बचना ऐ ते धीरज रक्खना ऐ ते प्रभु कन्नै धर्मी बने रैह्ना ऐ। तुसां गी ओह् परिपूर्णता लब्भेगी अपनियां प्रार्थनावां दी। पर तुसां गी इस गल्ल दा ध्यान रक्खना ऐ कि तुसां गी पता होए कि इंतजार कि'यां करना ऐ ते हार निं मन्ननी कुसै तो बी अद्ध विचकार। खैर, अगर जे तुं'दा प्लग ईश्वर दे अंदर लग्गेआ ऐ ते तुस उन्हां कन्नै वक्त बिताओ, उन्हां दे वचन सुनो, प्रभु दे सचमुच करीब जाओ, तुस होंगे निर्भीक, विश्वास कन्नै भरपूर ते निडर ते कुसै बी गल्ल दा सामना करी सकगे। प्रभु समर्थी हन ते ओह् ओकड़ी समर्थ असां गी बंडना चांह्दे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।